बियाह हो गई बा गवना खाली रुकल बा। चिट्ठी लिखले बाड़ी के राजा जी लगन के दिन आ गई कम से कम गवना हमारे के लिया जाता तो तहरा के देखला ढेर दिन हो गई बा। कैसे कहतरी रौरा ना आई बुत जियब कैसे हो फाटल करे जा के सियब कैसे रौरा घी ओके बकरी होई राजा जी धरक बना कपिया हल्का में भरत शर्मा जी के छुई पूरा ना रही खाली ऊपर वाला पटना से बजे बलम जी अरे यार से उठलाली कि मंगाईगा छपरा से चुनरिया छितरा। मैं खाली भरत शर्मा जी के ऊपर वाला लाइन हमारे छोट भाई छोटू राजा मानो तो सुनिए ले ले कैसे कहता रही जब से तू गइल बाड़ो हमनी के मेहरारू कहे से कि जब से तू गइल बाड़ो अरूपा अपना बोलुआ के का कही है कि जब से तू गइल बाड़ो चाहे गइल बानी ये तो प्योर हो गई बाकी तू कबो कबो कहे न करे जब से तू गइल बाड़ो हमने पूछले हां दिन नया रे चैन बलमुआ नींद नया रे राती हो दिन नया रे चैन बलमुआ नींद नया और का दूसरा के घर में छोड़ले बाड़ा काहे नया हो
कहीं बाकी भोजपुरी में दो अर्थी सब बाकी गईल बा और सुनो मुसलमान बाकी गईल बा सुनो मुसलमान बाकी गईल बा सुनो मुसलमान बदले लता एक करे जाओ एक करे जाओ आई के करे हम जब सीखल कहने अनिल चाचा रौरा से एगो लय बड़ा आहा अमर गीत कौन रहे रूपा जाने लिया तो अपन पियावा के अपन बलमा के जगह में सार गुड़िया नजरिया के सोजा बाकी शब्दवा सुनला के बाद लोहर में जवानी के अगिया तन के तावता तलवा बलिया जिला में लोहर में जवानी के अगिया तन के तावता तन के तावता तलवारी का लभुक के गिरी चुभ चुभ गाते बलात मन के जातन बा जखम जीते ना अरे ढेर दिन सतावा
हमारे गार्जियन एक समय में भी हमारा कष्ट में हमारा और पिताजी के संगे पहले भी रहने आज भी बानी चाचा के दिन तक आज भी हम अपना कार्य में व्यस्त जरूर बानी समाज के नाम संजय चाचा के नाम बढ़ावे के प्रयास में बानी तरीका बड़ा हमारा ठोक रामपुर चौरों हमारा संजय चाचा साथ ही साथ हमारा गार्जियन हमारा समाज के आन मान शान चंद्रभूषण राय जी भलुआना ये भोजपुरी अकादमी के अध्यक्ष भी रह चुकल बानी चाचा के हम प्रणाम करो संजय